गोपनीय सूत्र से सूचना मिले कर बाद साल कर लट्ठा सहित लट्ठा चीरे वाला सामग्री भी बरामद करल गलक। बीते कल चालसा खरियार बंदर बीट ऑफिस कर रेंजर मनवर हुसैन कर नेतृत्व में वन कर्मी मन अभियान चला लाई। ई दिन सूत्र से खबर पाई के मेट्रिक ब्लॉक कर सालबाड़ी क्रांति मोड़ इलाका में अभियान चला लाई। क्षेत्र कर एगो सुपारी बगान में बहुते साल कर लट्ठा के कुछ अवधिन मने चिरत रहा। सेहकन वन कर्मी के देख के उमने सब काठ और सामान के छोड़ के भाग गेलाई। हालांकि कोनो अवधिन के धारेक नहीं सकलाई, लेकिन कुछ सामान रहे से के उद्धार करके खरियार बंदर कैंप में लेगल गेलक।